शेरा वाली मैया से बड़ा कोई नहीं है इस जहान में। और अगर ताली बजाने में इतनी शर्म आ रही है, ताली बजाने में इतनी शर्म आ रही है, तो आज से अपना घर बना लो पाकिस्तान में। आना तो ताली बजाएगा तो मैया मोरी अल्लाह विल्ली तो पुरस्कार ऐसा आदमी के तरफ से आइल बा कि हमरा बोलहु ना अजीब लागत है। का लिखल बा हो? राम कुमार दलाल बैल के तरफ से पुरस्कार। ए भैया मार खायाला काम मत करावलनी। ई कौन नाम हटे जी? दलाल प्लस बैल नाम आ गइल बा। बहुत पुरस्कार बा। कहां से ऐसा? अच्छा भैया बैल होवे। आयो बड़ा लेकिन वो बैल जैसे लागत नहीं कि वो तो सांड जैसा लागत है। तो मैया मोरी अल्लाह दी ये बतिया के भैया हां हमनी के यूपी बिहार में जब माई के बुलवला पे माई ना आवेली तो हमरे ऐसा ओझा सोखा लोग माई के दिवास लगावे लो। कोना भाव में हर की कोना बनवा बोले अरे तो कवना बनवा मोर बोलवे प्रभु जी। देखी ई तो सभे के हुकावेला पछरा के, लेकिन इहे बतिया के तनी हम गाव तनी कोना भाव में भैया हो। तब
हमारी माता बहने ए भैया रुका हो लागत है कुछ घुस गइल बा का दे सांप पीछे उछी घुस गइल बा का सबे के खड़ा हो गई कौन बात नहीं सबे के हो के अब सूते के टाइम होता व्रत में बाड़ लोग रात भर थोड़ी जागी लोग ना जी लेकिन कोनो बात नहीं हेलो। सबे हां चाची आधा घंटा रुको, एगो दूगो गाना हम रुकवा के रखले बनी कि चल जेबू तो पछताइबू, काल्हो सुत लेबू लेकिन गीतिया ना सुनबू। सुना छापरा जिला के लोग रंगदार ना होला, ऐसे कहलो न दीपिका जी कि कौस के हाला करो लोग चाहे जयकारी लगाओ लोग, तो एगो भाई कहलो कि गाला लाग जाए तो मतलब कि लयदार बा, अगर जयकारियों मनाई तो सुर ताल और लय में जयकारी मनाई। सुनो छपरा जिला के पहचान हो मुकेश भैया तू तो बैठावा तारा ठीक बा लेकिन इहो बात रखो माई बहन लोग जी में बहुत काम होखेला, हमनी ऐसा रात भर जागे वाला काम कर लो सुबह हो जागे के पड़ी तो हमनी के बिना काम के का बने, तारे से घोड़ा का बेच के सूती लोग थोड़ी हमनी के बिना काम के बन जा, हमनी के मुख्य काम बन जा। पूजा में पूजा पाठ में सबसे ज्यादा रहुए सबे के बा, नामो रहुए सबे से आरती पूजा सब चीज रहुए से बा, लेकिन हमनी के का बा घंटा मेन बाजी ना तो शुरू ना होए। मंदिर में घंटा उहे पुलिंग बा, बाकी सब स्त्रीलिंग लगभग लगभग बा। सभी के भाई ना चल बैठ जा कैसे आई अब गीत गाए। अरे तो सुन कुंज बनवा बोले अरे कोई लोरिया नी कुंजा अरे बनवा मोर बोले हो आ देखी भजन के अंतिम लाइन बा कौन भाव में त देवी मैया सुंदर बनवा बोले सहारे सवा से मकवा गौरी महल जोड़े हो हेलो भैया, जब इतना सुंदर हुआ देवास वाला पचरा गीत गाओ तने कहने की छपरा जिला लयदार हो, जब हम कह दिले बनी यहाँ के बहुत बहुत सुनिए भैया चाचा जी हई देख के दिहल करो सुनो सुनी ना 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 ये छेड़ी गांव हमारा अपन गांव हो, राउर गांव ना पहले हमार कहे से ना यो करे के निभावे पूछ लीजिए, पड़ेला, इनके से पूछ पूछे के ना पड़ेला, चाचा साक्ष जी माने पड़ेला। सुनिए ने बताएं के करो हमारे पहले हमारे गांव में एगो तो स्वागत करम तारा देखी बोल देले ना ना बना के थोड़े तू लोग बताओ तनी अब ई जोन गीत रहुआ गावत रहे ए गीत के जोन भाव बा आ छपरा जिला के संगीत से जोन लगाव बा, हम 2 मिनट चेक कर चाहता नहीं के देवी माई से प्यार करेला आ के फेसबुक पर अपना गर्लफ्रेंड से प्यार करेला, हम यही चेक कर ले यही गीतिये में चेक कर सुनी रुकिए एक सेकंड फेसबुक वाला बात मत करी, गर्लफ्रेंड से सभी प्यार करेला अच्छा। लेकिन देवी माई के गर्लफ्रेंड से का ताल्लुकात बा ना, काहे नहीं ताल्लुकात करी देवी माई से महिषासुर के करी के लोग महिषासुर से प्यार जब करेला देवी माई से ताल्लुकात नहीं खे तो भोजपुरी गीत संगीत में देवी माई के गीत संगीत में बाबू सोना जादू टोना के काहे जोड़ के गावल जाता, ना गावे के चाहत रही सने से पचरे गावे के चाहत रहला, ए से हम चेक कर चाहत नहीं। राजन भैया हम चाहम के राउ टीम कहां बा, पहले रोवे जोन सिलेक्शन करे के बा कॉली राउ टीम हेने के रही कि हेने के ही बता ले। हमार टीम तो जहां से तू छोड़बो ना ना वहां से ना हम ना पकड़ो ना जहां से मन वहां से ले लेबे ना ना के सुनी सुनी जहां से रौरा छोड़ दे ओइजा से हम पकड़ ले हम छोड़म ना, हम अगर हाथ उठाएम तो सबे हमारे हो जाए ऐसे अच्छा, रउआ के अच्छा। दे तनी कि रउआ अपन ले ली कौन विधानसभा ले हम कौन विधानसभा हेने के चली जाओ का प्रमोद भैया कौन चली चली हम जहां खड़ा बने ओइजे के हमार हो ठीक बा हई राउर विधानसभा हो हई हमार हो नु तने हाथवा उठ जाए तो भैया पूरा पूरा अच्छा हो हाथ अभी उठ अभी तो हाथ उठोने ए जब बिना बोलले उठता बोली देखी पुलिस भैया भैया के बिना बोलले उठी उतना बोलले के दरकारे ना पड़े काहे कि कहल गइल बा कि ना केहू आटल बड़िए ना केहू आटी हो आ हटी गड़खा गांव में जब मरद होले खाटी अब सुनिए, हमको बनावटी लोगों के व्यवहार अच्छे नहीं लगते, हमको बनावटी लोगों के व्यवहार अच्छे नहीं लगते, ईमान जहाँ बिक जाए वो बाजार अच्छे नहीं लगते, दुनिया की चकाचौंध सबको लुभाती है दीपिका ओझा जी, लेकिन जिस आंगन में देवी मैया के आगमन पर ऐसा पचरा हो और ताली न बजे वो बाजार अच्छे नहीं लगते। नहीं तो सुनिए ये ताली अगर बोल रहे हैं तो
बज रहा था आपके तरफ के लोगों के लिए मैं बता दे रहा हूँ अभी फिलहाल के लिए कि है माँ तेरे दरबार में आज की शाम काली बिल्ली उजली हो जाए। पुरान हो गई ढेरी। सुना कलकत्ता जागरण में वो ढेर दिन से कहा था। सुनी नया कुछ। अरे सुनी बात आज जो तेरे दरबार में ताली ना बजाए हाथ में खुजली हो जाए। ना तारा मुहावा पे खुजली हो जाए। तो हरे मुंह में कोकुलहट हो जाए। खुजली हमने के भोजपुरी ना कहले जा कोकुलहट कहले जा भोजपुरी में कहाला नु नोचनी ओकरा कहल जाला भोजपुरी में। राजन भैया राज किशोर भैया लेकिन गीत के रुआ पहले गीत गाई आ चेक करी कि रुआ इनका मुंह पे खुजली हो जाए नु कारण नोचनी हो जी नोचनी। कैसे अपन टीम के चेक करी हमार टीम में तैयारी में बा हमार देखो हां चेक करो दिखा दे यूट्यूब वाला भाई नहीं अच्छे आओ तो तनी सभे के इज्जत ओइ जत ताली बाजी जे सभे के तनी नाच के बता दिवे जत आई रोना सब खातिर को गीत गावत तनी भैया हो एक शार्प कर दीजिए। हां कि कमर हिलेला हो कमर हिलेला अरे कि स्वर्ग से छोड़ी माई धरती पे कि भक्ति में देखा सब के झुमावे। रुको 2 मिनट बैठो चेक होता अपना और जो पड़े ना आई बैठो ना से आ गए बैठो बउआ एने बैठो अरे की खुशी में खाना हिला आ सभे के वजह से जितना लोग बैठल बहुत ताली बजाई आ जे लोग खड़ा बा नाच के दिखाई बात अब हमारी इज्जत पे आ गेल बा तो सभे के झूम के बताइए एक बार आई छपरा जिला के बात बा ए जा के लोग लयदार बड़ी हम सुनले बानी अब देखहु के बा फोटो तड़ी कैसे का करतरी फोटो तड़ी ताली बजावे खातिर अरे कि कमर हिलेला हो कमर हिलेला कमर हिलेला हो कमर हिलेला हो कमर ताली बजा पीछे वाले भैया स्वर्ग के छोड़ माए धरती पे भक्ति में देखो सब के झुका स्वर्ग के छोड़ माए धरती पे भक्ति में देखो सब के झुका खुशी में अरे खुशी में छपरा हेलो अब कहां बुझाइल सुनाइल भैया ताली ताली तनी को सुनाइल हो गई कहां सुनाइल देखो ऐसा बात सुनो नहीं सुनो है। के ताली बजावत रहे बुझात रहे कि सास पतो चारो झोटा झोटी करत लोग हां ये लोग चारों ऐसे ऐसे अपन वही में घूंग में घूंघट में करत रहे देखो ताली कैसे बजेला आ केंगा बजावेला छपरा जिला के लोग ताली केंगा अरे की तने बजाओ तने हाथ उठा के पूरा आई का मछवा खड़ा कर लिया पूरा हाथ का हेलो अब हमार बारी बा ये धुन में आई है कितिया होई आ देखिए कैसे ताली बाजी रौरा खातिर गीत चेंज कर दिया पूछू कदी सब लोग ताली बजे अरे की टुकु टुकु देखला से कुछ ना होई तने हाथ उठा सुने ही कोई से कुछ ना होई तो जब ले ताली ना आ जब ले कमर तो जब ले ताली टाटा इंडिकम हच आइडिया जियो काम करना फेल कर जाए दीपिका ओझा जी मुकेश राय को कबूल है छपरा मीठेपुर में इतना ताली कमजोर मुकेश को कबूल नहीं है एक बार शेरा वाली मैया से मोहब्बत करने वाला हाथ खड़ा कर लीजिए चाहे कितना भी बड़ा आदमी हो अब बजा देना राजन भैया धुन बजा देना Oh
नौमी महीना बसुन यही समैया में राजा जी